नमस्कार। सेलिब्रिटी चेफ सोना इव्हेंट्साच्यो सोना गणेश नाईक हांनी परांक 29 मे संडे बेंगळुरांतू पै कन्वेंशन सेंटर पै विस्टा हे हॉलांतू आमची कोंकणी संमेलन म्हणून एक कार्यक्रम आयोजन केला। ह्या कार्यक्रमांतू आमगे समाजाचे म्हालगडे दानी डॉक्टर दयानंद पै हांनी पार्टिसिपेट करते आसाची के उल्हास कामत के सदाशिव शणै आणि आमगेले एमएलसी प्रताप सिंह नायक हांनी वरी पार्टिसिपेट करताची। ह्या कार्यक्रमाक आमगेले कोंकणी समाजाचे पुरो लोकांक सहकार दिवका। ह्या कार्यक्रमांतू आमगेले कोंकणी समाजाचे व्हड आर्टिस्ट कासरगोड चिन्ना हांका सन्मान वरी दवरला म्हणून आमगेले कोंकणी समाजा पुरो लोकांना ह्या कार्यक्रमात भाग वहिसून हे कार्यक्रम यशस्वी करता म्हणून हांव पुरो लोकांक विनंती करता।